नमस्कार मु सोनाली आपण देखुछन दी ब्लैककैट न्यूज। नयागढ़ जिला नुआगाँ ब्लॉक बलभद्रपुर ठारू डीपामाल प्रधानमंत्री सड़क योजनार दीर्घ 2 वर्ष पर सरकार निद भांगिला। आज नयागढ़ डीएफ सब कलेक्टर तहसीलदार और जंगल विभाग रे थिबा ऑफिसर माने आसी रास्ता केउ कारण निर्माण होई नाही बा रास्ता अवरोध काहीकि होईछि से विषय रे ग्रामवासी आलोचना करथिले। गुडुपांगी ग्रामवासी केउ कारणरू रास्ता निर्माण रे बाधा देउछंती से विषय रे मध्य गुडुपांगी ग्रामवासी मानक सह आलोचना करिसंती और तापरे थिबा आदिवासी ग्रामवासी मानक सह मध्य आलोचना करिसंती। डीएफ ग्रामवासी को बहुत प्रकार बुझाइथिले मध्य ग्रामवासी मानक कथारे ताळमेळ रहु नथिबा जोगु डीएफ समस्त ग्रामर मुखिया मानकु नै वनांचल ऑफिस मध्य रे एक सभा आयोजित होई ए रास्ता निर्माण विषय रे आलोचना करा जिवो बोली ग्रामवासी को कहिसंती। ए सभा चलित मास 29 तारिख दिन हेबाकू ठीक करा जाई। अबे मु तांको कथाटा मु सुनि सारिची सब कलेक्टर भी सुनि चंदी मु अबे आपन तो सुनबा चाहूची जिते मु ये रास्ता ये विषय रे जानिली एथिरे चलावाटो थिला 5-6 वर्ष तळे के रास्ता उसर होईची या फोटो भी गोटे छोट चल रास्ता आरपट साइड रे भी अछि छोटटा किंतु एटा आपण प्राय व्यवहार करूथिले। आबे मते सभापति गुडुपांगी दीपामाल हमो जता टाइम काम ये रास्ता से का लोक यूज करूथिले ना हां या पता बाजी तो जाइथिले तो बंद करिवार कारण कोन खबर करे एबे सर कैंसिल कर दियंतु रास्ता ना किंतु जेहेतु आमे लगे तो बापा माने लगे छे जंगल जगेछथि मानवी को सर कहले सेटा सारन कथा हम बुझुची अरे पूर्ण बाबू लोक दिबा आसिया करी सुनो जो से रास्ता नहले आपन गार किछि क्षति हो नहीं आपन गार जे रास्ता सेमि सेही जगह सेही लोक जगह नहीं निज को सेही लोक जगह रखी भाबो अरे हमकु जे सेटा संभव कि संभव न आपन हमर नागरिक अछि मन करियो कार अधिकार नाही सर्वसाधारण रास्ता एपटे गला असुविधा कोन आमे लिखि देबु आपन पाखे लिखि देबु मला गला जाय किछि कहबु नाही बरम सहाय्य करबु। नागढ़ दीपक कुमार साहू को रिपोर्ट ब्लैककैट न्यूज लेटेस्ट अपडेट पाइबा पाई डाउनलोड करंतु ब्लैककैट न्यूज एंड्रॉइड ऐप गूगल प्ले स्टोर और लाइक करंतु हमर फेसबुक पेज को सब्सक्राइब कर दियंतु हमर यूट्यूब चैनल।